एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीकी राष्ट्रपति ट्रंप होरें गी आखी दित्ता ऐ जे पाकिस्तान कन्नै कुसै बी मुद्दे पर त्रिये धड़े दी पैंची भारत गी कदें मंजूर नेईं ऐ ते कुसै बी आतंकी हरकत गी परोक्ष युद्ध नेईं, जंग आह्ली कार्रवाई मन्नेआ जाग। इस ब'रे दी अमरनाथें दी यात्रा लेई कोई हेलीकाप्टर सेवा उपलब्ध नेईं होग। श्रद्धालु पैदल जां घोड़े पर यात्रा करी सकदे न। सरकार 15 अगस्त थमां टोल टैक्स दी समस्या गी दूर करने लेई 3000 रपेऽ सलाना फास्टैग पास दी सुविधा शुरू करग। मंत्री सकीना इत्तू होरें जम्मू कश्मीर च खुराक ते दोआइयें दे म्यार गी बनाई रक्खने लेई समूलची सप्लाई प्रक्रिया पर तक्क रक्खने दा निर्देश दित्ता ऐ। ते डोगरी लखारी पी एल परिहार होरें गी उंदे कविता संग्रैह नन्नी टोर लेई 2025 ब'रे दा साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार दित्ता गेआ ऐ। खबरें दी तफसील कन्नै पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होरें गी साफ-साफ ते पूरी तगड़ेयाई कन्नै आखी दित्ता ऐ जे पाकिस्तान कन्नै अपने कुसै बी मुद्दे पर भारत ने कदें बी कुसै त्रिये धड़े दी पैंची ना कदें स्वीकार कीती ते ना गै भविक्ख च इस चाल्ली दी दखल उसी मंजूर ऐ। अमरीकी राष्ट्रपति ट्रंप हुंदे कन्नै 35 मिंटें तोड़ी फोन पर होई दी गल्लबात च मोदी होरें आपरेशन सिंदूर दे बारे च चर्चा कीती। इस दौरान मोदी होरें इब्बी साफ करी दित्ता जे पिछले दिनें भारत ते पाकिस्तान बश्कार पैदा होई गेदी सैन्य कार्रवाई आह्ली स्थिति गी खत्म करने लेई भारत ते अमरीका बश्कार बपार बारै जां अमरीका दी दखल जां पैंची बारै बी कोई गल्लबात नेईं होई ही। इस गल्लबात बारै जानकारी सांझी करदे होई विदेश सचिव विक्रम मिस्री होरें जोर देइयै आखेआ जे भारत आतंकवादी कार्रवाइयें गी परोक्ष युद्ध नेईं, सिद्दे लड़ाई आह्ली कार्रवाई मनोग। प्रधानमंत्री मोदी ने राष्ट्रपति ट्रंप को स्पष्ट रूप से कहा, कभी भी किसी भी स्तर पर भारत अमेरिका ट्रेड डील या अमेरिका द्वारा भारत और पाकिस्तान के बीच मध्यस्थता जैसे विषयों पर बात नहीं हुई। सैन्य कार्रवाई रोकने की बात सीधे भारत और पाकिस्तान के बीच दोनों सेनाओं की एग्जिस्टिंग चैनल्स के माध्यम से हुई थी और पाकिस्तान के ही आग्रह पर हुई थी। प्रधानमंत्री मोदी ने जोर देकर कहा कि भारत ने न तो कभी मध्यस्थता स्वीकार की थी, न करता है और न ही कभी करेगा। श्री अमरनाथ श्राइन बोर्ड ने यात्रुएं लेई इक नमीं अपडेट जारी करदे होई एह् घोशणा कीती ऐ जे इस ब'रे अमरनाथ यात्रा दौरान हेलीकाप्टर सेवा उपलब्ध नेईं होग। सरकार दे हुक्म दी पालमा करदे होई इस ब'रे पैहलगाम ते बालटाल बश्कार दे सब्भनें यात्रा दे रस्तें गी 1 जुलाई शा 10 अगस्त तगर नो फ्लाइंग जोन्स घोशत करी दित्ता गेआ ऐ। यात्रु इस ब'रे श्री अमरनाथ यात्रा जां ते पैदल जां घोड़े खच्चरें राहें करी सकङन। श्राइन बोर्ड ने यात्रुएं गी दिशा निर्देशें गी ध्याना च रखदे होई यात्रा करने लेई गलाया ऐ। यात्रा सरबंधत होर जानकारी तुस श्री अमरनाथ श्राइन बोर्ड दी वैबसाइट शा हासल करी सकदे ओ। जम्मू कश्मीर च औंदी 3 जुलाई गी शुरू होने आह्ली श्री अमरनाथ यात्रा लेई त्यारियां जोरें उप्पर चला'रदियां न। जिला प्रशासन यात्रा गी सुचारू ते सुरक्षत तरीके कन्नै संपन्न कराने लेई लोड़चदी त्यारियें गी मुकदा रूप देआ'रदा ऐ। यात्रुएं दी भीड़ गी काबू च रक्खने लेई ते यात्रा दौरान कनून बवस्था बनाई रक्खने लेई सुरक्षा दे तगड़े उपाऽ कीते जा'रदे न। ट्रैफिक पुलस दी तैनाती कीती जा'रदी ऐ ते सब्भनें एजेंसियें बश्कार तालमेल बनाइयै कम्म कीते जा'रदे न। अमरनाथ यात्रा शा पैह्ले जम्मू दे राम मंदरै दे दर्शन करने लेई देश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां साधुएं इत्थें औना शुरू करी दित्ता ऐ, जेह्दे मद्देनजर उंदे रौह्ने ते खाने-पीने दी पूरी बवस्था कीती जा'रदी ऐ। एह्दे बारै बोलदे होई साधु ने गलाया। यहाँ बढ़िया इंतजाम है, कोई दिक्कत नहीं है, हर चीज़ की बढ़िया सेवा चल रही है साधुओं की, और खाने पीने कोई दिक्कत नहीं राम मंदिर में। बहुत उत्साहित हैं, 2001 से यात्रा कर रहे हैं। हमारे आत्मा में तो शिव जी ही विराजमान रहते हैं, उनकी आत्मा में ही है, चरणों में उनके हम सदा गुणगान करते रहते हैं, कोई दिक्कत की बात नहीं। शिव सदा सबके ऊपर हाथ रखते हैं। परमात्मा के चरणों में रहने से संपूर्ण आनंद मिलता है और उनके दर्शन से सौभाग्य से कि आदमी निरोगी काया भी बनती है। सरकार इस ब'रे 15 अगस्त थमां 3000 दी लागत आह्ले फास्टैग आधारत सलाना पास दी सुविधा प्रदान करग, जेह्दे कन्नै लोक घट्ट खर्चे कन्नै देश दे कुसै बी हिस्से दा सफर बिजन कुसै परेशानी दे करी सकङन। एह् पास निजी गड्डियें जि'यां कारें, जीपें, वैनें लेई विशेष सुविधा प्रदान करग। इक सोशल मीडिया पोस्ट च एह्दे बारै गल्ल करदे होई यातायात मंत्री नितिन गडकरी होरें आखेआ। पिछले अनेक दिनों से लोगों की टोल के बारे में काफी तकरार थी। सरकार ने जो निर्णय किया है, वो बहुत बड़े प्रमाण पर जनता को राहत देने वाला है, जिसमें 3000 रुपए में जो पास है साल भर का, उसकी अगर टोल पे किया जाएगा तो उसकी कीमत कम से कम 10,000 से ज्यादा रुपए का टोल देना पड़ता था, वो केवल 3000 रुपए में होगा। और ये जो वैलिडिटी है, एक साल में 200 ट्रिप वो क्रॉस कर सकते हैं। इसके साथ साथ एक ट्रिप मीन्स एक टोल को क्रॉस करना। इसका फायदा ये होगा कि 200 ट्रिप यानी 200 टोल क्रॉस करना होगा और एक टोल क्रॉसिंग की एवरेज कॉस्ट केवल 15 रुपए पड़ेगी। डोगरा विरासत ते इतिहास गी इक यादगार श्रद्धांजलि अर्पित करदे होई कल अखनूर दे जीया पोता घाट च महाराजा गुलाब सिंह हुंदे राजतिलक समारोह दे चेते च इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। 1822 ब'रे च महाराजा रणजीत सिंह होरें गुलाब सिंह हुंदा राज्याभिषेक करियै उ'नेंगी जम्मू दा शासक नियुक्त कीता हा। प्रोग्राम दा आयोजन राजतिलक समारोह गी मनाने आह्ली कमेटी आसेआ कीता गेआ, जेह्दे च गुरबानी, पूजा पाठ ते फुल्लें दी श्रद्धांजलि अर्पित कीती गेई। इस मौके पर डोगरा शासक ते संस्थापक महाराजा गुलाब सिंह होरें गी नौजवानें, मन्ने परमन्ने दे लोकें ते सांस्कृतिक संगठनें आसेआ श्रद्धांजलि अर्पित कीती गेई। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। सेह्त ते मैडिकल शिक्षा मंत्री सकीना इत्तू होरें श्रीनगर दे सिविल सैक्रेटेरिएट च इक मीटिंग दी प्रधानता करदे होई जम्मू कश्मीर च खुराक ते खाने पीने आह्लिएं चीजें बस्तें दे म्यार पर तक्क रक्खने सरबंधी संगठन DFSU दी कम्में कारवाइएं दा जायजा लैता। मीटिंग दौरान मंत्री होरें जम्मू कश्मीर च दोआइएं ते खाने पीने आह्ले समेयान दी गुणवत्ता उप्पर तक्क रक्खने च संगठन आसेआ कीते जा'रदे कम्में दा जायजा लैता। उनें दोआइयां ते खाने पीने आह्लिएं चीजें दी सप्लाई उप्पर नेड़मी तक्क रक्खने लेई गलाया ते आखेआ जे लोकें दी सेह्त कन्नै कोई समझौता नेईं कीता जाई सकदा। साहित्य अकादमी नमीं दिल्ली आसेआ 2025 ब'रे लेई साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कारें दी घोशणा करी दित्ती गेई ऐ, जेह्दे च डोगरी भाशा च एह् पुरस्कार पी.एल. परिहार शौक होरें गी उंदे काव्य संग्रैह नन्नी टोर लेई दित्ता गेआ ऐ। राजौरी जिले च जनजातीय समुदाय दे लोकें धरती आभा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान तैह्त सरकारी स्कीमें दे बारे च जागरूकता फैलाने लेई जिला प्रशासन दा आभार प्रकट कीता ऐ। इस अभियान दा मकसद जनजातीय समुदाय दे जीवन स्तरै गी उबड़ा चुक्कने लेई सरकार आसेआ शुरू कीती गेदिएं स्कीमें दे बारे च उनेंगी जानकार बनाना ऐ, तां जे ओह् इंदा पूरा पूरा फायदा ठुआई सकन। मकामी लोकें जिला प्रशासन दी उंदे तगर पुज्जियै उनेंगी इनें स्कीमें बारै दस्सने लेई सिफ्त कीती। जनाब, हम आज थन्नामंडी ब्लॉक के बीच एक मीटिंग थी आभा धरती का बारे में, इसके बीच शामिल होया और हमारा जितना भी अफसर है, BDO साहब हैं, SDM साहब हैं, सोशल वेलफेयर अफसर हैं और हमारा जितना भी इस पंचायत का वर्कर है, उन अफसरां ने हमना तमाम स्कीमां का बारे में अवेयरनेस कियो, हमना समझायो कि किस स्कीम विचों के फायदो है और यो फायदो लेनो है, सब ने हासिल करनो है। तो हम एडमिनिस्ट्रेटर का बहुत बड़ा शुक्रगुजार हाँ। 11वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस इस हफ्ते मनाया जाग। आकाशवाणी समाचार योग बारै इक फीचर लेइयै आया ऐ, जेह्दे च भारतीय परंपरा थमां हुनै तगर एह्दे वैश्विक अभियान बनने बारै दी यात्रा गी दर्शाया गेआ ऐ। भारतीय संस्कृति च रचे बसे दा योग अज्ज पूरी दुनिया च अपनाया जा करदा ऐ, जेह्दे थमां पतंजलि दे सूत्रें ते आधुनिक गुरुएं योग गी अग्गें पुजाया। 2014 च संयुक्त राष्ट्र आसेआ इसी अपनाने ते 21 जून गी पूरी दुनिया च इसी अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे रूपै च मनाने दी एह् यात्रा अग्गें बी जारी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस बारै प्रस्ताव पेश कीता हा, जिसी अपनाई लैता गेआ हा। योग सेह्त गी बढ़ावा देने, आपसी सौहार्द ते आत्म शांति आह्ली भेठा लोकें गी लेइयै जा करदा ऐ। आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश अंतर्राष्ट्रीय योग दिवस दे सरबंधै च 20 जून गी 20 मिंटें दा इक खास कार्यक्रम पेश करा'रदा ऐ। एह्दा प्रसारण शुक्रवारें बडलै 9 बज्जियै 30 मिंटें उप्पर कीता जाग। कार्यक्रम च साढ़े परौह्ने होङन मन्ने परमन्ने दे योग माहिर ते नेचुरोपैथ डाक्टर नीलम शर्मा। ओह् योग दे साढ़े जीवनै च म्हत्तव बारै अपने विचार सांझे करङन। इस परिचर्चा दी मेजबानी करङन साढ़ियां न्यूज एंकर श्रुति खजूरिया। इस कार्यक्रम गी साढ़े श्रोता मीडियम वेव 303 मीटर यानी 990 किलोहर्ट्ज ते FM 100.3 megahertz उप्पर बी सुनी सकदे न। ते हून मौसम। जम्मू कश्मीर च औंदे किश दिनें दौरान मौसमी हालात रले मिले दे रौह्ने दी मेद दस्सी गेई ऐ। मौसम विभाग दा आखना ऐ जे 20 जून तोड़ी मौसम आमतौरा पर खुश्क रौह्ने दे आसार न, पर किश टामीं-टामीं थाह्रें इस दौरान हल्की बरखा बी पेई सकदी ऐ। जम्मू प्रांता दे किश हिस्सें च 21 ते 22 जून गी हल्के कोला भारी दर्जे दी बरखा दे बी इम्कान दस्से गे न। करसानें गी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् 20 तरीक तोड़ी खुश्क मौसम दे चलदे राई-बाई सरबंधी अपनी गतिविधियां जारी रक्खी सकदे न, जदूं तगर बरखा नेईं बरदी। पुंछ च डिग्री कालेज ग्राउंड च शहीद डीएसपी मनजीत सिंह मेमोरियल वालीबाल क्लब आसेआ जिला सतह दे वालीबाल टूर्नामेंट दी शुरुआत कीती गेई। एह्दा उद्घाटन एएसपी मोहन शर्मा होरें कीता। एह्दे बारै गल्ल करदे होई क्लब दे प्रधान तारिक खान होरें आखेआ। हमारी एक कोशिश है यूथ को जो है ड्रग्स जैसी लानत और दूसरी बुरी आदतों से बचाने में। टूर्नामेंट में कुल मिला के पूरे डिस्ट्रिक्ट की छह टीमें जो हैं वो डिफरेंट गांव से टीमें आई हैं, वो यहाँ पे इसमें पार्टिसिपेट कर रही हैं। क्योंकि बड़े शॉर्ट नोटिस पे सिर्फ बच्चों का दिमाग से एक डर को निकालने के लिए हमने इस टूर्नामेंट को ऑर्गेनाइज किया है और आने वाले दिनों में हमारी कोशिश रहेगी कि एक अच्छा बड़े लेवल का टूर्नामेंट जिसमें पूरे रियासत जम्मू कश्मीर की टीमें जो हैं वो यहाँ आएँ, वो एक प्लेटफॉर्म हम बनाने की कोशिश कर रहे हैं। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीकी राष्ट्रपति ट्रंप होरें गी आखी दित्ता ऐ जे पाकिस्तान कन्नै कुसै बी मुद्दे पर त्रिये धड़े दी पैंची भारत गी कदें मंजूर नेईं ते कुसै बी आतंकी हरकत गी प्रोक्ष युद्ध नेईं, जंग आह्ली कार्रवाई मन्नेआ जाग। इस ब'रे दी अमरनाथ दी यात्रा लेई कोई हेलीकाप्टर सेवा उपलब्ध नेईं होग। श्रद्धालु पैदल जां घोड़े पर यात्रा करी सकदे न। सरकार 15 अगस्त थमां टोल टैक्स दी समस्या गी दूर करने लेई 3000 रपेऽ सलाना फास्टैग पास दी सुविधा शुरू करग। मंत्री सकीना इद्दू होरें जम्मू कश्मीर च खुराक ते दोआइयें दे म्यार गी बनाई रक्खने लेई समूलची सप्लाई प्रक्रिया पर तक्क रक्खने दे निर्देश जारी कीते न। ते डोगरी लखारी पी एल परिहार होरें गी उंदे कविता संग्रैह् नन्नी टोर लेई 2025 ब'रे दा साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार दित्ता जाग। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।